आप सब मेहमानों रो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल पर घणे मोन ऊं बहुत बहुत स्वागत है। आज आपने विक्रम और बेताल री बातों रो भाग नंबर 15 लेन आया हूँ। तो 14 भाग तो आप आगे सुणिया हीज है और उम्मीद है आपने हर बात एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल री बढ़िया लागे और बहुत सारो प्यार दियो आप। और सब आपरो ही प्यार है और आपरो ही आशीर्वाद है, एड़ो ही स्नेह आप देता रहिजो। और एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल माथे अगर आप पहली बार आया हो तो एसपीजी मारवाड़ी यूट्यूब चैनल ने सब्सक्राइब कर लीजो, हाथे हाथे घंटी रो बटन दबान ऑल माथे सेट कर दीजो। और एक हाथ जोड़न आप सबने रिक्वेस्ट है, हो सके तो आप आपरे दोस्तों ने जरूर भेज दीजो। तो आज अपने हाथे हुंकारा दे है भाई पन्नालाल और मैं हूं आपरो साथी चंपालाल बामणी। तो भाई पन्नालाल, बहुत बड़ी खुशी री बात है, भाई सैण बहुत अच्छो प्यार दे रिया है। हाँ। तो आज आपे विक्रम और बेताल री बातों रो भाग नंबर 15 लेन आया हूँ। 14 भाग तो आपे अपलोड कर लिया। हाँ। और ओ 15वों भाग है। अरे। तो विक्रम उण बेताल ने लेवण वास्ते, हाँ, हर समय दौड़न जावे, हाँ, और आपरी पीठ माथे उठा एन लेन आवे। आवे। और रस्ते रे मों, हाँ, वो मार्ग काटण वास्ते, हाँ, बेताल उण विक्रम ने एक एड़ी बात हुणावे। हाँ, हाँ। और विक्रम ने कहे, लास्ट रे मों, अंत रे मों आपने न्याय करणो। हाँ। तो अगर विक्रम न्याय नहीं करे, हाँ, तो शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर देवे और न्याय करे तो बेताल पासो उण वृक्ष रे माथे जान लटक जावे। ओहो। यूं करते करते वो 15वों फेरो आज हुरू वे और राजा विक्रमादित्य, हाँ, उण बेताल ने ले खवा माथे चढ़ा, पीठ माथे ले और रवाने होया है। आहा। बेतो बेतो उण बेताल कह्यो, रे विक्रम, हाँ भाई, उण दुष्ट योगी रे कहणे, आहा, थू मने घड़ी घड़ी बारंबार लेन तो जावे, हाँ भाई, लेकिन अंत समय रे मों वो थारे हाथे बहुत ही बड़ो धोखो करेला। हाँ भाई। लेकिन राजा विक्रमादित्य कदे मानने वाला बेताल री बात। हाँ। इण वास्ते उण बेताल उण विक्रम ने कह्यो, अरे, कि भाई विक्रम, हाँ, मैं थने एक एड़ी बात सुणावूं, हाँ, और उण बात हूँ, हाँ, और थारो रस्तो भी कट जावे और अपने बातचीत भी हो जावे। आ बात हुणियो पसे थू न्याय जरूर कर लीजे। ओहो। तो पन्नालाल, बेताल बा बात हुरू करी है, हाँ, विक्रम ने सुणावण वास्ते। हाँ। कह्यो, विक्रम, मारी बात हुण। एक भोगवती नाम री एक नगरी ही, बहुत ही सुंदर नगरी ही, बहुत ही अच्छी नगरी ही। उण नगरी में एक राजा रूपसेन राज करे हा। वो राजा रूपसेन, हाँ, आपरी नगरी ने आपरी संतान हमजन और आपरी प्रजा रे हाथे बहुत लाड और प्यार हूँ रेवता। अबे। तो उण राजा रूपसेन रे कने एक चिंतामणि नाम रो एक तोतो हो। हाँ। और उण तोते ने, हाँ, एक दिन राजा रूपसेन पूछ्यो। हाँ भाई। कहूँ है कि पहला राजा महाराजा आपरे कने तोता राखता। हाँ। और एक हाथ रे में तो वो तोते आलो पिंजरो लेवड़ो रहता और एक हाथ में आपरे हाथ में जको शस्त्र होतो नी, वो शस्त्र कने राखता। हाँ भाई। एक दिन राजा रूपसेन पूछ्यो, हाँ भाई, के भाई, उण चिंतामणि नाम रो तोतो हो नी, हाँ भाई। उण तोते ने पूछ्यो कि भाई, मारे ब्याव करणो है, आहा। मारे शादी करनी है, अगली शादी, हाँ भाई। जकी आ मारे कई जगह वेला? आहा। तो उण तोते ध्यान लगा और उण राजा रूपसेन ने कह्यो, हाँ भाई। के राजा, अपनी अण नगरी हूँ, हाँ। अण नगरी हूँ 20-25 कोस छेटी एक नगरी है, हाँ भाई। जिण नगरी रो नाम है मगध। हाँ भाई। मगध देश रे राजा है, अरे। उणी बेटी है, नाम है संद्रावती। हाँ। तो म्हारी देखणी रे मां मने लागे संद्रावती रे हाथे हवे। थोरो अगलो ब्याव जरूर वे जाई। हाँ। इयो तोते आपरे अंदाज में, आपरे अनुभव बात करी। हाँ। तो राजा मन में विचार देखियो भाई, आपे अण तोते रो इज कहणो करो, आपे भळे किणी हेणे हमजणे ने पूछो। हाँ। तो राजा रूपसेन, हाँ, आपरी नगरी रे मों एक ब्राह्मण ने बुलायो। हाँ। कह्यो भाई म्हारा लेख देख, हाँ, टीपणा देख, म्हारो जको अगलो ब्याव है वो ब्याव किणने हाथे होई और कई नगरी रे मों होई। हवे। तो वो ब्राह्मण हो जको आपरो टीपणो खोलियो है। हवे। टीपणो खोलन बराबर इयां दृष्टि लगान देखन उण राजा रूपसेन ने कह्यो, भाई थोरो जको अगलो ब्याव है, हवे, मगध देश, मगध देश रो राजा है, उण राजा री कन्या है। हवे। उण कन्या रो नाम है संद्रावती। हवे। और उण संद्रावती रे हाथे थारो ब्याव हो जाई। हाँ। तो राजा आपरे गळे रे मूं माळा तोड़ मोतियों री है जी ब्राह्मण देवता ने दे दी। ओहो। के लो ब्राह्मण देवता, आ माळा भेंट। हाँ। ब्राह्मण देवता राजी हुया, आप आपरे घरे गया। हाँ। और उणने उण जकी मगध देश री बा कन्या ही नी, हवे, संद्रावती। हाँ, हाँ। उण संद्रावती रे कने एक मैना ही। हाँ। बा मैना रे हाथे बहुत ही प्यार हूँ रहती और मैना ने हाथों हूँ दोणो सुगो सुगावती, एन बड़े प्रेम रे हाथे बा रहती। हाँ। उण मैना रो नाम हो मदन मंजरी। अरे। तो एक दिन, हाँ, उण कन्या पूछ्यो, हाँ, कण संद्रावती। हाँ। संद्रावती उण मैना ने पूछ्यो, हाँ, के मैना, हमें म्हारो ब्याव कठे होई और किणने हाथे होई, ओ थू मने कह दे। हवे। क्योंकि बा लड़की ही और राजकुमारी कुंवारी, उणरो ब्याव होणो हो। हाँ। तो उण मैना ने पूछ्यो और मैना कह्यो, भाई, राजकुमारी ने कह्यो, आपरो ब्याव भोगवती नगरी रा राजा रूपसेन है, हाँ, उण रूपसेन रे हाथे आपरो ब्याव वे जाई। हवे। तो उण संद्रावती ने राजा रूपसेन री अडीक ही। ओहो। के भाई आपों ने तो परणीजणे वास्ते राजा रूपसेन ही आवेला। हवे। अठीनूं रूपसेन ने मन रे मों अनुमान हो, हाँ, कि आपणो तो ब्याव होई तो हमें उण मगध देश री राजकुमारी संद्रावती रे हाथे ही होई। हाँ। इयां करते करते पन्नालाल थोड़ा दिन बाद में राजा रूपसेन रो कठे दौरो होयो, भ्रमण करने वास्ते गया। हाँ। और उण मगध देश रे मों गया परा। ओहो। तो मगध देश रे मों गया और मगध रा राजा हा, आदर सत्कार कियो, मान सम्मान करन राजा रूपसेन ने आसण देन बैठाया। हाँ। तो एक रात राजा रूपसेन उठे रिया। हवे। दन उगो न राजा रूपसेन री नजर उण लड़की रे माथे पड़ी, संद्रावती माथे। आहा। तो राजा रूपसेन, राजा मगध देश रो राजा हो, राजा ने कह्यो, राजा, आहा, आ जो आपरी लड़की है, हवे, अणो ब्याव वेगियो के वेणो है? आहा। तो उण राजा कह्यो, म्हारी राजकुमारी रो ब्याव करणो है। हवे, होणो है। हाँ, तो अगर आप म्हारे हाथे ब्याव करावणो चाहो, तो मैं राजी राजी आपरी राजकुमारी हाथे ब्याव कर लूँ। हवे। तो उण राजा हुंकारो दे दियो, आहा, के म्हारी लड़की रा ओहो भाग्य, हवे, जबकि आप जैड़ा भरतार मिले। अरे। तो राजा रूपसेन रे हाथे उण राजकुमारी रो ब्याव करा दियो। जियो गुणा। संद्रावती रो। हाँ। तो राजा रूपसेन संद्रावती ने लेन आपरी नगरी रे मों आया रा भोगवती में। हाँ। तो बा संद्रावती, अरे, उण मैना ने हाथ लेन आई। हाँ। मदन मंजरी नाम हो, उण मैना ने हाथ लेन आई भोगवती नगरी राजा रूपसेन रे अठे। हवे। अठीने राजा रूपसेन कने एक तोतो हो, आहा, जिणरो नाम हो चिंतामणि। हवे। तो राजा रूपसेन और संद्रावती रो ब्याव हो गयो। तो राजा रूपसेन मन में विचार देख्यो, आ जो चिंतामणि और मदन मंजरी ने, उन्हें दोनों ने हाथे राखो। हाँ। तो एक ही पिंजरे में दोनों ने घाल दिया। हवे। तो बे दोनों सुगो करे, तो बोने दोनों ने हाथे मेले और बे दोई तोता और मैना दोई हाथे रहे। ओहो। तो एक समय री बात है, हाँ, वे मन में बात विचार करी, कण तोता ने मैना आपस में बात करी। अरे। उण तोते कह्यो, हाँ भाई, मदन मंजरी ने कह्यो, मैना ने कह्यो, मैना, हाँ, हाँ। अपणो भी वंश वेणो चाहिजे। और अपणी ही औलाद होई तो अण पृथ्वी माथे रही और अपने याद करी, अपने ही पीढ़ी दर पीढ़ी वंश वेणो चाहिजे। जद उण मैना कांई कह्यो, तोते ने कह्यो, भाई देख, आदमी बड़ा ही पापी वे, बहुत बड़ा पापी वे, इण वास्ते मैं पुरुष रो तो मुंडो देखूं नी। इण बात में तो मैं सहमत हूँ कोनी। हाँ। वाह भाई पन्नालाल, आ बात करी, जद उण तोते कह्यो मैना ने के भाई स्त्रियां बहुत बड़ी क्रूर वे। हाँ। हमें देखो, दोनों रे में बहस वेगी। ओहो। आपस में लड़ पड़्या। हाँ। हमें मैना के आदमी पापी वे, दगाबाज वे, धोखेबाज वे, अधर्मी वे, और तोतो के स्त्रियों झूठी वे, लालसी वे, हत्यारी वे। बे आपस रे मो इयो एक बीजे सड़ती बात करण ढूका। हाँ। दोनों रे मो झगड़ो बहुत ही बढ़ गयो। हाँ। एन राजा तक आ बात पूगी। तो राजा मन में विचार देखियो, भाई, ए आपस रे मो लड़े क्यों? हाँ। राजा आन उण चिंतामणि ने मदन मंजरी ने दोनों ने कह्यो, हाँ। आप आपस रे मो लड़ो क्यों कारण? हाँ। तो मैना कह्यो कि महाराज, आदमी वे नी, हाँ। मर्द बहुत ही बड़ा बुरा वे। हाँ। तो मैं मर्द रो मुंडो नी देख सकूं। अरे। और तोतो म्हारे हाथे बुरो बर्ताव करे। हाँ। इणे बाद रे मो राजा उण मैना ने कह्यो, मैना, थू के एक मर्द है जको बेईमान वे, मर्द धोखेबाज वे, दगेबाज वे, तो इणो प्रमाण देणो पड़ी। हाँ। मर्द धोखेबाज कीकर वे? हाँ। तो उण मैना बात हुणावणी हुरू करी। हाँ। के राजा, आ बात के एक इलापुर नगर रे मो एक मादन नाम रो हेठ रहो। हाँ। तो उण सेठ रे, अरे, 50 साल री उम्र रे मो एक बेटो होयो। हाँ। वो बेटो, हाँ, शुरुआत में तो वो स्कूल मेल्यो जावतो, हाँ। लेकिन पन्नालाल, वो कहे नी, संगत फोरी वे, हाँ, हाँ। और संगत सार है, संगत रा फल तो मिले सवाई नहीं रे। अरे। तो कहे नी, संगत कीजे संत की, क्या नुगरा से काम। काम। नुगरा ले जावे नारगीन, पसे संत मिलावे राम। राम। संत मिलावे राम, नारगी हूँ बाहर काढ़े। काढ़े। दे अपणा उपदेश, ज्ञान री जाजो साढ़े। जाजो साढ़े ज्ञान री, अमर बसावे धाम। धाम। अरे संगत करणी संत री, पसे क्या नुगरा से काम। काम। अवश्य। मोळे री संगत में इणो मोळो हूजे। हाँ। बो उण मादन सेठ रो जको लड़को हो नी, हाँ भाई। बुढ़ापे में लड़को होयो, लड़को माल मोटियार होयो। अरे। तो उणी आदत फोरी ही। हाँ भाई। अरे बो लेणु नी हालतो। हाँ। लड़को लंगोट रो काचो हो। हाँ भाई। और जुआरियों रे हाथे रहतो, जुआ खेलण ही गयो, ताश रमतो, पतिया रमतो, दारू पीवतो, मांस मदिरा सेवन करतो। हाँ। बहुत ही बुरा खोटा लक्षण पड़ गया उण लड़के रे मायने। एक दिन वो लड़को मन में विचार करे कि अपणी आ हालत हुई है, हाँ। अपणे हाथे कुण तो ब्याव करी और अपणो जको वंश कीकर बढ़ी। हाँ। इयो मन में लड़को विचार करे और उणने पछतावो होयो एक दिन, भाई, आपे बहुत ही बुरी लेण पकड़ी। हाँ। अड़नू उण मादन सेठ हो नी, वो सेठ खत्म हो गयो। हवे। पन्नालाल, वो सेठ हो गयो खत्म। हाँ, हाँ। और लड़को जितो घर में धन हो नी, हाँ। वो धन पूरो पूरो लुटा दियो। ओहो। जुए रे मो, हाँ। जुए रे मो धन कितो घाले। हाँ। धन पूरो लुटा दियो। हवे। एन आप एकदम बर्बाद हुई गयो। हाँ। उण मन में विचार देखियो, हमें बीजो तो कईं कोनी, पहरण वाला कपड़ा रिया है। हाँ भाई। ए दो चार जोड़ी है जको ए जूना होया कोनी। हाँ। टेमो टेम हिनोन करतो। हाँ भाई। अरे उणो मन तो मेलो, पण तन घणो ही उजलो हो। हाँ, हाँ। तो टेमो टेम वो हिनोन करतो, कपड़िया दो चार जोड़ी नवा रह गया, कपड़ा बांध लिया, लियो रो थैले रे मो। हाँ। एन बीजो तो उण कईं रहण दियो कोनी, घर रियो वो घर बेस्यो कोनी। हाँ भाई। वाह भाई पन्नालाल, वो घरों निकलियो है। हाँ भाई। बेतो गयो, बुओ गयो, बुओ गयो, एक चंद्रपुरी नाम री एक नगरी ही। हाँ भाई। और दन री बुदाण उण नगरी रे में जान पहुंच गयो। अरे। उठे रो एक नगर रे मो हाउकार हो हेमगुप्त नाम रो। हाँ भाई। हेमगुप्त हाउकार रे ढोणी रे दोळी चक्कर काटे। हाँ भाई। मन में विचार देखियो, अपने अठे कोई राखता वे न रात रहो तो आज की रात तो रों परा, दन ऊगे भळे कठे जाओ न फिरो न आपने जो भोजन मिली उठे करो। हाँ भाई। तो पन्नालाल उण साहूकार रे उठे गयो है। हाँ भाई। और साहूकार पूछ्यो, रे भाई, थूं कुण है, कियो थारो गांव है? तो उण लड़के बतायो, हाँ भाई। मैं महादन नाम रो हेठ रे है इलापुर रे मां, हाँ। उण हेठ रो लड़को हूँ। ओहो। तो अठे तो मैं व्यापार करने वास्ते आगे गयो। हाँ भाई। बहुत ही अच्छो व्यापार करन पासो आवे हो। हाँ। समुद्र रे मां म्हारी नाव आवे। ओहो। तो बीच मांयने कोई लुटेरा मने जको लूट लियो। ओहो। म्हारे कने धन दौलत जो भी माल खजानो हो, हाँ। वो सब हैंग ले लियो। हवे। और मैं दौड़न बचन आयो हूँ, हवे। जीवतो होन आयो हूँ। ओहो। और उण हेठ रो नाम लियो उण हाउकार धके, हाउकार कहे, वो तो म्हारे बहुत ही अच्छो मित्र हो। ओहो। म्हारे उणरे हाथे बहुत ही अच्छा रिश्ता रेवड़ा है। हाँ। और उणरो तू लड़को है, तो म्हारे घरे रात रह कनी, हाँ। आराम रे। हाँ। एक रात वो उठे रियो ने एक रात भळे रह गयो। हाँ। थोड़ो तन सारो दोस्ती रो नातो बतायो जणो। हाँ। पन्नालाल एक रात भळे रियो। हाँ। और उण साहूकार हाँ भाई। चंद्रगुप्त मन में विचार देख्यो। हाँ भाई। अपणे हेठो रे हाथे बहुत ही अच्छी दोस्ती रेवड़ी है, हेठो रे बहुत ही सुंदर लड़को है। हवे। तो क्यों नी अपणे एक लड़की है। हाँ भाई। तो लड़की रो ब्याव इणे हाथे करा दो। हाँ। सतो घरे आवड़ो। हाँ। तो उण हाउकार री लड़की ही जिणरो नाम हो रत्नावती। हाँ। तो उण रत्नावती रो ब्याव हाँ। उण हेठ रे लड़के रे हाथे करावण री मन में विचार कर लियो। हवे। साहूकार चार ब्राह्मणों ने बुलाया। हाँ। और ब्राह्मणों ने बुलान उण सेठ रो लड़को हो नी, हवे। उण लड़के रे हाथे उण लड़की रो ब्याव करा दियो। हवे। तो वो लड़को हाँ, हाँ। 2 दिन 4 दिन उठे रियो। हाँ। 2-4 दिन बाद में हाँ। उण लड़की ने लेन आपरी नगरी रो हमें रवाना होयो। हवे। मन में विचार देखियो, भाई, आपे हमें तो गांव हमें जाता रहो। हाँ। और उण लड़की रे कने गहना गोठा खूब पेरियोड़ा। हाँ। हाउकार एक दासी हाथ दीनी। ओहो। के भाई, म्हारे लड़की है, इतो काम ही करियोड़ो कोनी ना, दासी थोड़ो बहुत काम करी, हाथ बटाई, तो लड़की होरी होई। हाँ। हमें रस्ते में बेतो बेतो पन्नालाल उण लड़के रे मन रे में खोट वापरियो। हाँ। उण लड़के कांई कीनो? उण स्त्री ने कह्यो, अठे वेते रस्ते रे में सोर घणा है। हवे। थूं यूं कर, ओ थारे कने जको गहणो है नी, हाँ। ओ गहणो पूरो शरीर हूँ अलग कर दे। हाँ। हमें स्त्री रे होळे ही हणगार करे जणो गहणो गोठो घणो वे पन्नालाल। हाँ, हाँ। बहुत ज्यादा होना गहणो है। हाँ। उण लड़के पोंतरा न पूरो गहणो ले परो न आपरे कड़ियों रे बांध दियो। ओह। उण रत्नावती ने कह्यो, भाई, ओ गहणो थारे कने काम रो नी है। हाँ। हमार सोर लुटेरा आया, तो गहणो हैंग ले जाई। हवे। ओ गहणो मने दे रो, म्हारे कड़ियों रे बांध दूं और पछे आपे होळे होळे बां परा हटो। हवे। उण लड़के पूरो ही पूरो गहणो वो आपरे कड़ियों रे बांध दियो। हवे। उठे जको रात रुकिया। हाँ। रात रुकिया, दिन उगो, वो लड़को कुटी अळगो गयो। हाँ। आगो गयो जणो उठे कांई है कि एक बेरो हो। अरे। लड़के मन में विचार देख्यो, बेरे रे मूं पाणी हींचन ले जाऊं, कुल्ला दातन करो। हाँ भाई। तो उण पाणी रे माप रो एक रसो बणायो। हाँ भाई। रसो परो बणा, वो रसो कहूं कीनो, हाथ परो ओसो कर लियो। ओहो। माफ कर। हाँ भाई। पासो आन उण दासी ने, उण आपरी राणी ने कह्यो, हाँ। आपरी स्त्री ने, हाँ। थे जाओ उण बेरे माथे पाणी हींचो, हाँ, हाँ। एन आपे पाणी हींच परो न पछे कुल्ला दातन करो। हवे। तो बा दासी उण बेरे रे मो पाणी हींचणे वास्ते यूं नळो दियो, हाँ। तो वो पूगे नी। हाँ, हाँ। कहूँ एक वो उण हिसाब उण ओसो कीड़ो। हाँ। तो बा मैं यूं हलूपन यूं विचार कियो कि मैं पाणी आपे हींच लेऊं। हाँ भाई। पर जिण टेम मैं हलूपी है नी, हाँ। उण समय रे मों उण धको वायो जको उण लड़के उण दासी ने मोंय नोख दी वेरे। ओहो। दासी रे तो कोई माथे आळी लागी पड़ती खत्म होगी। हाँ। और उण मों वेरे रे मों जोयो उण लड़के और आपरी उण स्त्री ने कह्यो, देख तो बा दासी पाणी री माथे माथे इण बारलो री, जो तो। हाँ। उण स्त्री वो मों मुंडो घाल्यो, क्यों उण स्त्री दासी ही। हाँ, हाँ। रत्नावती री। हाँ। तो उण माथो घाल्यो, उण समय में उण लड़के कांई कीनो। हाँ। उण रत्नावती ने मों नोख दी। ओहो। पण करम हकरा। हाँ। देखो, बा दासी तो खत्म वेगी। हाँ, हाँ। पण रत्नावती खत्म नहीं हुई। हुई कोनी। हाँ। अरे दोणा पाणी ऊभा वे तो मरणा थोड़ी हारे। हाँ, हाँ। कोठी रे मों दोणा पड़्या वे तो खान जाणो पड़े। हाँ। जिंदगी राखे साइयां, मार सके नहीं कोई। कोई। बाल न बांका कर सके जो जग बैरी होय। वो लड़को आपरो वो सब गहणो लियो है। हाँ, हाँ। गहणो गोंटो ले पन्नालाल न होळे होळे उठूं बीर हुयो। हवे। वो उठूं होळे होळे बीर हुयो है। हाँ। सीधो आपरी नगरी आयो। हाँ। अरे उणने आदत केड़ी पड़ियोड़ी। हाँ भाई। बहुत ही खोटी आदत पड़ियोड़ी उणने। हाँ। जुओ रमणो। हाँ। मांस मदिरा पान करणा, बहुत ही खोटी आदत पड़ियोड़ी। हाँ। तो जितो गहणो गोंटो हो नी, हाँ। बो ही बो वेस वेसाऊ थोड़ा दिनों पापो काट दियो। हवे। पासी बा हागी हालत वेगी। हाँ, हाँ। और लड़की बा वेरे रे मों पड़ी पड़ी पुकार करे रे, मने कोई बारे काढो। हाँ। उठे कोई बहतो बहतो कोई गवाळियो आयो। हाँ। वेरे रे मों स्त्री री आवाज हुणी, देखियो रे अठे कुण है? आहा। आप जणे गवाळा जका देखो एवड़ लेन फिरे। आहा। और मन रे मों भौ डर कहीं नी वे। आहा। बहुत ही काळजे रा कड़क वे। आहा। काळजे आळा मिनख वे, वे जणो देखो रात भर बे बारे दाव जेठी हुई जावे, बारे फिरता रहे। हाँ भाई। उण गवाळे कहूँ कीनो, आपरे साफो बांधियोड़ो पोतियो। हाँ भाई। उण पोतिये रो पल्लो मोय नोख उण लड़की ने बारे काढी। हवे। दासी तो खत्म होगी और बा साहूकार री लड़की जकी बा जीवती रत्नावती। हाँ। रत्नावती ने बारे काढी ने पूछ्यो, भाई, मारे जको फलाणे फलाणे गांव जाणो है और उण गांव रे मों मारे पिताजी हेमगुप्त नाम है और चंद्रपुरी रे मों मारो रस्तो मने बताओ तो मैं जाती रहूं। ओए। तो वो गवाळो तो फिरोड़ो घणो ही हो। हाँ, हाँ, वो ओळखतो। हाँ, वो रस्तो बता दियो, ओ रस्तो जको थारे नगरी जाए सीधो। हाँ। बा लड़की मन में विचार देखियो, उठे जान मारे पति रो कह दूं, भाई, मने मारे पति इयो बेरे में नोखी है, पछे गहणो गोटो लेन गयो परो। हाँ। तो मारे पिताजी मन में कहूँ विचार करी। ओहो। के अरे पावणे दगो कर दियो। हाँ। खैर, मारो पति तो मने मार गयो जने वो पाछो थोड़ी आवे अठे। हाँ। बुने बहुत मैं खत्म होड़ी हूँ। हाँ। हूँ तो मरगी, दासी मरगी तो मैं ही उन्ने बहुत मरियोड़ी हूँ। हाँ। तो अपने पति आपरे हाथों धको दियो तो कहीं कोनी। हाँ। आपे तटे बाप रे घरे बैठी रहो। कुण बा मैना बात हुणावे। हाँ। मदन मंजरी उण तोते ने राजा ने। हाँ। के भाई बा स्त्री घरे जान आपरे पति रो नी कह्यो। हाँ। बाप रे आंखें में पाणी आया ने बेटा थारे कम होयो? तो उण लड़की कह्यो, पिताजी मारे बीजो तो कहीं कोयो नी। रस्ते रे मों सोर आया। हाँ। जको मारो गहणो गोंटो तो हैंग ले लियो। हवे। मारे पति ने पकड़ में लेन गया रा और ज्यों त्यों करन हूँ दौड़ पासी आई हूँ। हाँ। दासी ने उठे ही खत्म कर दी। हाँ, हाँ। एने हूँ दाऊजी छोड़ान पासी आई हूँ, मारे पति ने बे लेन गया परा। हवे। तो उण लड़की रे बाप साहूकार भगवान नूं प्रार्थना करे और लड़की ने कहे, बेटा, थारे पति मारे जमाई राज जरूर पासा आई और भगवान हमें जो इन मारो हेलो हांभळी। हवे। एन जमाई राजा रे कोंटो ही नी भागे। हाँ। अब लड़की तो मन में विचार करे कि जमाई राजा रे ज काम होया। हाँ। मने बेरे में नोखी। हाँ। पछे आप मारो गहणो गोंटो लेन गया है। एन मारे पिताजी हमी होसे तो बहुत ही बढ़िया बात कहीं कोनी। हाँ। मैं ही हमी बात करी, मारे पिताजी हमी ज कहे। हाँ, हाँ। चलो कोई बात नहीं। अरे। अड़नू घणा थोड़ा दिन होया, उण लड़के मन में विचार देखियो। हाँ। कि अपने दो बर तो हो गया। हाँ, हाँ। आ मैं यो करो ओपे अठूं जावो अपणे हारे। हमें बा अपणे होरे जान केवो भाई थोरे दोईतो होयो है। कूड़ बोलो। तो वो लड़को उठूं रवाने होयो है। उणने यूं नी ठा के अपणे तो स्त्री जीवती न बा वठे आपरे बाप रे घरे बैठी है। उणने ठा हो मैं मारे हाथूं मारी है। हाउकार ने जान अपणे होरे जान केवो थोरे दोईतो होयो, मारे बेटो होयो है। एन आप मिलणे वास्ते हूँ आयो हूँ। तो भळे थोड़ो बहुत धन दे दो, आप लेन आवरां। फोरी आदत पड़ियोड़ी जुए में बितावणो, बीजो तो कांई करे बो। ओ भाई पन्नालाल, वो हंगीजतो हंगीजतो गयो घणो तो पछे आजादी में जाए कीकर। आ तो खोटा काम करियोड़ा वे तो मन रे मों विचार करणो पड़े। ओ भाई पन्नालाल, बो उठे नगरी रे मों गयो है। बा लड़की, आपरे पिताजी कह्यो नी के भाई कदी न कदी तो मारे पावणा जीवता पासा आई। तो बा लड़की छत रे माथे सड़ परी, रोज बा उण दिशा रे हमें जोवती। 5-10 मिनट उणने जो, पछे बा नीची उतर खाणो बीजो खान जीमन होती। बा एक पतिव्रता स्त्री। बहुत गुणवान स्त्री। तो पन्नालाल, एक दिन उण स्त्री आपरे पति ने आवतो देख्यो। ओहो। उण सेठ रे लड़के ने। बा लड़की दौड़न हमें गई। हमें जान पति रा चरण स्पर्श किया, उण पति री नजर पड़ी आपरी स्त्री रे माथे। ओहो। कह्यो रे, आ तो जीवती। और आपरे पिताजी ने बात है बता दी। हमें आपे अठे जावां, आपणे ते मार दे, जके में कोई फर्क है नी। वो मोळो पड़ियो, लड़की कह्यो, पति देव, आप हंसो क्यों कोनी? आप हंसन बात क्यों नी करो, मोळा क्यों पड़्या? के मोळो तो पड़ो मत पड़ो, तू जीवती कीकर? मैं थने मारी, मारी गलती हुई है, मने माफ करो। के पतिदेव, आप गलती री माफी मत मांगो। मारणी हूँ तारणी हूँ बड़ो वे, मने भगवान तारी है। और आप होच नी करणो, आप मारे घरे हालो। मैं मारे पिताजी ने थोरी कदी बात नी बताई के मने धक्को दियो। मैं तो आन कह्यो सोर लुटेरा हा, मारो गहणो गोंटो ले गया और मारे पतिदेव ने पकड़ लेन गया। तो मारे पिताजी रोज आ ईज बात करता हा के थारे पतिदेव एक दिन जिंदा जीवित है और आ जाई। तो वाकई में मारे पिताजी री बात राखी थे और मारे पिताजी रो वचन रियो है। इण वास्ते आप पधारो और मैं आपरो आदर सत्कार करूं। तो देखो पतिव्रता स्त्री आपरे पति ने पासो बा घरे लेन गई। घरे ले जान पन्नालाल खूब सेवा करी। और दन उगो न उण स्त्री ने कह्यो, हमें ले मारे भेळी हाल तो थने लेन जाऊं। तो के हालो। अरे पतिदेव लेवण आया, बा स्त्री हाथे क्यों नी जावे? तो बा स्त्री हाथे हम गई। और उण साहूकार भळे गहणो न गोंटो खूब करायो, पैसा घणा ही हा कने। खूब सारो गहणो गोंटो करायो। और उण आदमी रे हाथे बहीर कर दी। पन्नालाल, कह नी कपटी कबू न सुधरे सो साधु रे संग। कपटी कबू न सुधरे सो साधु रे संग। मूज भिगोवो गंग में वा रे तंग री तंग। खालड़े ने भले कितो ही पाणी रे मों धो दो, बो पवित्र नी वे सके। तो लड़के कहूँ कीनो हागी जगह उण बेरे रे आड़ जोड़े आया। उण लड़की ने कह्यो, हमें आपे अठे थोड़ी जी जेज करो, अन मैं थारे हाथे बहुत ही बड़ो धोखो करियो, इण वास्ते तो भी थू मारी लाज राखी है, इण वास्ते थने मैं घणा रंग दूं। बा लड़की उण आपरे पति देव रे गोडे रे माथे माथो देन हूती। तावड़े री टेम हो, फुंकारो खावे हा। अन उण आदमी रे मन रे मों दगो वापरियो। ओहो, भळे। अब भळे। मन में विचार देखियो रे, ले जान करो कहूँ। ओपर तो पड़ाव जी। ओपे यूं करो, अपणे चीजे गहणो गोटो। ओपे जुओ खेलणा, जुआरी ओपे तो। उण लड़के है जको हुतोड़ी लड़की रे गळो घोटन हत्या कर दी। ओहो। उणने मार दी। मार परोन बहुत बुरो कियो सा। मार बो गहणो गोटो लेन पासो आपरे नगर में गयो। अरे वो तो जुआरी हो। भळे ही बो गहणो गोटो सब पार कर दियो। पासो कंगाल पति हो गयो, एकदम कंगाल पति। इतनी बात हुणा उण मैना कह्यो राजा ने और उण तोते ने कह्यो, बोल, वो आदमी कितो पापी हो। अरे उणने पाप ने तो भगवान ही नी पूगा। इतनी पतिव्रता स्त्री ही आदमी रो कितो ख्याल राखती और इतो धोखो कियो तो या आपरे पिता ने जान नी कह्यो कि म्हारे हाथे म्हारे पति धोखो कियो। हाँ। और आप धन दौलत सब लुटान पासो गयो तो ही उण बाप उण बेटी ने उण आदमी रे पति रे लारे मेली, फिर भी उण खत्म कर दी। वाकई में वो पापी है कि नी है? हाँ। इतनी बात हुण और उण राजा कह्यो किने, तोते ने, हाँ। चिंतामणि ने कह्यो, तोता, हमें थू बात हुणाव। हाँ। स्त्री बेईमान कीकर वे? हाँ भाई। तो पछे तोते आपरी बात हुणावणी हुरू करी है। हाँ। कि राजा, म्हारी बात हुणो, मैंने थू ही हुणी। हाँ। स्त्रियों बेईमान वे के नी वे, हूँ तने हुणाऊँ। हाँ भाई। तो उण मैना ने कह्यो, मैना, हाँ भाई। कंचनपुर रे मो एक सागरदत्त नाम रो एक सेठ रह्यो। हाँ भाई। वो सेठ बहुत ही धनवान सेठ हो। हाँ, हाँ। और उणे श्रीदत्त नाम रो एक लड़को हो। हाँ भाई। तो वो लड़को बड़ो होयो। हाँ भाई। अरे बड़ा वे जणो तो देखो पन्नालाल, उणो ब्याव शादी करे, हाँ भाई। परणावे पोतावे है। हाँ, हाँ। तो वो लड़को बड़ो होयो। हाँ भाई। उण लड़के रो, अरे, ब्याव आपरी नगरी हूँ दो चार गांव छोड़ और एक विजयपुर नाम रो शहर हो, उण शहर रे मो सोमदत्त नाम रो एक सेठ रह्यो। ओहो। उण सेठ रे, हाँ, एक लड़की ही। अरे। उण लड़की ने उण लड़के रे हाथे परणा दी। हाँ। उण लड़के रे हाथे परणा दी और वो लड़को उण लड़की ने घरे लेन आयो। हाँ। पन्नालाल, देखो, अण संसार रे मो आया हो तो पैसो टको कमावणो भी बहुत जरूरी है। हाँ भाई। धंधो भी करणो पड़े। हाँ। तो पहला री टाइम रे मो कहूँ होता, हाँ, ए जो धंधा करने जाता है नी, हाँ, घर बार छोड़ बहुत दूर दूर जाता। हाँ भाई। आजकल देखो फोन मोबाइल बापर गया, मनख तो वीडियो कॉल सिवा तो कोई बात ही नी करे। हाँ। पहला तो 4-6 महीनों, 12 महीनों, 12-12 सालों घरे आवता। ओहो। तो वो सेठ उण लड़की रे हाथे ब्याव तो कर दियो, आपरे घरे लाई री। हवे। और वो आपरो व्यापार वास्ते घरूं निकल गयो। हाँ। 4-6 महीना तो वो घरे रियो। हवे। 4-6 महीना पासे वो व्यापार करने वास्ते गयो। हवे। हुआ भाई पन्नालाल, व्यापार करने वास्ते गयो, 12 साल वो घरे नी आयो। हाँ। अठीने बा लड़की, जकी सेठ री लड़की ही नी, हाँ, आपरे पति रे जको अडीक रे मो दिन रात जको दिन गणती। अरे। बा लड़की दिन गणते गणते एक समय रे मो मन रे मो विचार आयो रे, 7-7, 8-8 साल होया है, हाँ भाई, और म्हारे पतिदेव अजी घरे नी आया। हाँ, हाँ। बात कहूँ है। हाँ भाई। एक दिन बा छत रे माथे ऊपर ऊभी ही। हवे। एन कोई एक आदमी रस्ते रस्ते जावतो। हाँ। उण आदमी रे माथे नजर पड़ी। हवे। और उण आदमी री नजर ही उण स्त्री रे माथे पड़ी। हवे। उण स्त्री रो तो आदमी बारे कमावण गियोड़ो अन आप दोनों 10 साल बीतोड़ा। हवे। हमें उण आदमी रे अन उण स्त्री रे आपस में नजर पड़ी। हाँ, हाँ। और उण स्त्री आपरे जको उठे कोई छोरी रहती, हाँ भाई, नौकराणियों। हाँ। उण दासी ने कह्यो, अण आदमी ने कहजो भाई, म्हारे सहेली है अड़ोस पड़ोस में, शाम रा उण सहेली घरे आवे। हवे। इयो करन पन्नालाल बा लड़की गी जको उण आदमी ने बात करी। हवे। शाम रा बा स्त्री है जको आपरे सहेली री घरे गई, हाँ। अन वो आदमी उठे आयो। हवे। अरे, उणो पतिव्रत धर्म नष्ट होयो। हवे। पर पुरुष रो संग करे जणो पतिव्रत धर्म नष्ट हो जावे। हवे। वो बात महात्मा कह नी, एक पति तो सदाई सती है, हाँ, और एक नारी वो ब्रह्मचारी है। हवे। महात्मा कहे, जाओ देश परदेश पर नारी ताको मती, रेवो ऊजळ वेश, साख भरे ज्योंरी शंकरा। हवे। और महात्मा कहे, पर नारी पैनी सुरी, हाँ, पर नारी पैनी सुरी, पोंच ठोड़ से खाय। खाय। धन बिसरे जोबन हरे, पसे पत पंछों रे मोय जाय। जाय। हाँ। जीवत काढ़े काळजो न मुए नरक ले जाय। जाय। हाँ। कहे संत सगराम नमो नारायण स्वामी। स्वामी। कहे संत सगराम नमो नारायण स्वामी। अरे। पूछेलो जवाब, पूछेलो अंतर्यामी। यामी। अंतर्यामी पूछेलो नत्संग नशो तैयार। तैयार। मद पीवे माटी भके पछे तके पराई नार। नार। तके पराई नार, आ है मोटी खोमी। खोमी। तो देखो तो खरी पन्नालाल। हाँ। बा स्त्री पर पुरुष रो संग करणो शुरू कर दियो। हवे। कुण? तोतो बात हुणावे वो मैना ने। हाँ। देख मैना, आपरे पति ने छोड़ पर पुरुष रो संग कर्यो और पति उण भरोसे रे माथे घर बार हूंपन बारे धंधे गयो। हवे। इयों करतो करतो 12 साल हूँ हवे। उणरो पति घरे आयो। हाँ। पति घरे आयो, उण स्त्री मन में विचार देख्यो, रे आ केड़ी करी। ओए। म्हारे पति तो आज घरे आयो रो। ओए। और म्हारे तो मित्र बीजो आदमी है। हाँ, हाँ। पति थाकोड़ो हो। ओए। नींद आवे ही। हाँ। बो है जको सोमरा हो गयो। ओए। सोमरा हूतो न उणरे घरे। ओए। पन्नालाल, उण दिन एक सोर आयो। ओए। दिन रा कोई उण घरे आन गयो, उण विचार देख्यो, उण लड़की रे, उण स्त्री रे कितो गहणो गांठो पहरोड़ो है। हाँ। सोमरा आऊं जको इणने नोट ले जाऊं। हाँ। अन उण दिन उणरो पति घरे। ओहो। सोर देख्यो, आ एकली एक घर में तो बड़ गयो। हाँ। पण पति घरे देख्यो जणो वो एक कठे खोसो देख लुक गयो। हाँ। कहे आपां ने मौको देख दौड़नो पड़ी अठूं। हवे। क्योंकि इणरो पति घरे है, आपां ने अगर देख लिया, हाँ। तो पकड़ कूटी। हाँ। इण वास्ते सोर उण कमरे में कठी जगह देख लुक्यो परो। हवे। अड़नू बा स्त्री उठी है रात रा 12 बजे। आपरे पति ने नींद अड़ान पछे। हवे। उठी है, होळा ही हणगार किया है। आहा। और बा घरूं बाहर निकली है। आहा। सोर देख्यो रे आ, इत्ता हणगार किया है, आपरो पति घरे हूतो। अरे। और आ जाए दूर है। हाँ। पति ने छोड़ आगे ही नी लीनी अण पति कनू। हवे। सोर उणरे लारे लारे बूओ गयो। हाँ। बा सीधी आपरे सहेली रे घरे जावे ही। हाँ। पन्नालाल, जके रे हाथे उणने मित्रता ही नी, हाँ। उण आदमी ने सर्प खादो जको वो खत्म हो गयो। अबे। एक वृक्ष रे नीचे हाँ। उणरी लाश पड़ी। अरे। वृक्ष रे नीचे लाश पड़ी। हाँ। उण झाड़के रे माथे एक पिचास रहो। हाँ। वो पिचास कहूँ एक मुर्दों रे मोय शामिल होया करे। अबे। वो एकर मुर्दे रे मोय वड़े ने एकर बाहर निकल जावे। हाँ। बा स्त्री बेती बेती होळे ही हणगार कियोड़ा। हाँ। लारे लारे सोने सोने सोर जावे हो। हाँ। हुआ भाई पन्नालाल, उठे जको बा लड़की गई है। हाँ, हाँ। उण झाड़के रे नीचे उण आदमी ने हूतो देख्यो, विचार देख्यो, आज अठे कीर हूतो बारे। हाँ। आदमी तो हागे है। बा लड़की बोली बोली उण कने जान बैठी। हाँ। कह्यो, भाई, वो तो जीवतो है। हाँ भाई। भाई, वो तो जीवतो है। हाँ। उण कने जान बैठी, उणने हाथ पग हलाया, लेकिन उणने मों हा देखी कोनी। ओहो। उण मन में विचार देख्यो रे, वो तो खत्म हो गयो। हाँ। एन अपणे पति ने छोड़न अठे आई री। हाँ। एन ओ जीवतो है नी, आ केड़ी करी? अड़नू म्हारे पति जाग गयो तो मने कईं कही। अबे। कईं जे तो उण आदमी रा हाथ पग खोंस्या न कह्यो रे, बैठो, बैठो, वो बैठो होयो कोनी। हाँ। वो तो खत्म होड़ो। हाँ। अड़नू पन्नालाल, वो पिशाच ऊपर बैठो बैठो, भाई आ लीला देखे हो। हाँ। वो कईं एक उणने मोय बड़्यो, हाँ। उण मुर्दे री लाश में। हाँ। उण लाश रे मों बड़ परो न उण स्त्री रो है जी नाक रे बाको घाल्यो, तो नाक है जी खा गयो, आपरे मुंडे रे मोय झल गयो। ओहो। अन पिशाच बारे निकल गयो। हाँ। हमें उण खत्म होड़ो वो लड़को पड़्यो है नी, हाँ। जके रे हाथे उण लड़की रो प्रेम हो। हाँ। उण लड़के रे मुंडे रे मों लड़की रो नाक। अबे। हमें वो नाक तो खा गयो, लड़की होगी नकवडी। हाँ। अब करे कईं? ओहो। पासी जाती रहे तो पति घरे आवड़ो। हाँ। हमें बा करे तो ही करे कईं? हाँ। आपरी सहेली ने कह्यो हाँ। कि हमें करूं कईं, म्हारे मोत आ रोड़ होगी। हाँ। पूरी बात तो बता दी। हाँ। सहेली कहे, बीजो कईं नी करणो। हाँ। तू थारे सीधी घरे जा, घरे जान थारे पति रे पगों ती जान बैठ जाजे। हाँ। और अरे म्हारो पति नाक वाट दियो, म्हारो पति नाक वाट दियो, आ रड़ता लगावती जाजे, रोती जाजे। ओहो। दन ऊगे कोई न कोई तो मिनख आई। हाँ। और थारे पति ने सजा दे दी। हाँ। हुआ भाई पन्नालाल, देखो तो खरी। हाँ, हाँ। उण लड़की कांई कीनो है। हवे। सीधी घरे गई है, छोर बो लारे लारे गयो है। हाँ। छोर आ पूरी रचना देखे। हवे। घरे जा परा बा आपरे पति रे पगों ती परी बे, एन झुर झुर रोवण ढूकी। हवे। पति बेचारो कायो ओड़ो हो। हवे। कायो ओड़ो पति बैठो हुयो। अरे। कहे, अरे थारे हुयो कऊं? हवे। अरे थे मारो है जको नाक बाढ़ दियो। हवे। अरे मैं करो नाक बाढ़ियो थारे? अरे। तो के थे मारो बाढ़ियो। हमें पति मन में विचार देखे रे, मारी स्त्री ना मारे माथे आरोप लगावे। ओहो। देखो तो खरी। हवे। अठी अठी गांव रा आड़ोसी पड़ोसी हैंग भेळा होया। दबा दबो होयो। गांव रे मनखे कह्यो रे, ओ कीकर होयो? तो के मारा अण आदमी नाक बाढ़ दियो। हवे। 12 साल हूँ घरे आयो, नाक बाढ़ दियो। हाँ। मनकों ने बात मननी तो नी आई। हाँ। खैर, राजा तक बात पूगी। हवे। और बा लड़की सीधी राजा कने गई। हवे। कि मारे पति मारो नाक बाढ़ दियो। अरे। हुआ भाई, राजा उण पति ने बुलाया, नाक बाढ़ दियो? कि महाराज, मैं नाक नी बाढ़ियो। हाँ। मारे स्त्री रो मैं नाक कीकर बाढ़ूं? हाँ। बा स्त्री के बाढ़ियो ने बो के बाढ़ियो कोनी, जणो स्त्री री बात मान ली राजा। हाँ। और राजा कांई कीनो, उणने मृत्युदंड दे दियो। ओहो। मौत री सजा हुणा दी। हाँ। जिण समय रे मो आ मौत री सजा हुणाई है। हाँ। एन उणने मौत देवणे वास्ते लेन रवाने होया। जड़े सोर हाथ जोड़िया। हाँ। सोर कह्यो, महाराज, उण राजा ने कह्यो, जको सोर बो उपस्थित हो उठे। हाँ। के राजा, आप बुरो नी मानता हो तो मैं आपने एक बात हुणाऊं। हाँ भाई। बात है आ। हाँ, हाँ। इण लड़की, हाँ भाई। इण आपरे पति रे माथे झूठो आरोप लगायो। हवे। इणो नाक पति नी बाढ़ियो। हाँ। आ लड़की पर पुरुष रो संग करे। हवे। आ बीजे पुरुष कने गई, उण पुरुष ने सांप खाधो। हवे। आ मारे नजर में देखोड़ी बात बताऊं। हवे। उण सर्प खाधो और उणी वृक्ष रे नीचे लाश पड़ी, उण वृक्ष रे माथे एक पिशाच रह्यो। हवे। मारा आंखें देखोड़ी बात है। हवे। और मैं सोरी करने वास्ते इण आदमी रे घरे गयो। हवे। वो आदमी हूतो और लड़की बाहर रवाना हुई, लड़की रो मैं पीछो करियो। हवे। आप मने दंड दो तो भले ही दे दीजो, कहीं कोनी। हवे। और वो पिशाच उण मुर्दे रे मो प्रवेश होयो, प्रवेश वेन लड़की रो नाक खाधो। ओहो। आज भी हमें भी देखणा वाला उण लाश रे मुंडे रे मो नाक है, अरे बो लड़की रो है। हवे। तो राजा आपरे आदमियों ने हुक्म दियो, हालो रथ तैयार करो, रथ रे मो बैठो। हवे। आ तो आप देखना हो। हाँ। राजा उण रथ रे मो बैठ उठे गया है। देखियो उण मुर्दे रे मुंडे रे मो उण लड़की रो नाक। हवे। लड़की ने कहे, और तू थारे पति रे माथे आरोप लगावे। हाँ। पति मन में विचार देख्यो रे, आ कहूँ लड़की, हाँ। आ कहूँ मारी स्त्री, मैं इणने भरोसे घर बार छोड़ ने जो इणने भरोसे करन गयो। हाँ। 12 साल हूँ पाछो आयो ना तो पर पुरुष रा संग करे, मारी तो इणने अडीक नी। हवे। और मैं घरे आयो पसे या मारे माथे इतो झूठो आरोप लगायो। आहा। एड़ी स्त्री ने मारे घर में राख ने कहीं करूं? अरे। राजा ने कह्यो, राजा, जेड़ो भी वे जेड़ी ने सजा कहीं देवो, आ बात बताओ। हवे। तो राजा आपरे हिसाब हूँ सजा दीन राजा कह्यो, आणो आरोप ओ है कि आ झूठ बोली। हवे। कह्यो रे राजा, झूठ कहूँ बोली, मने तो सजा ही दिरा दी और सोर वेन मने बसायो। हवे। सोर नी है मारे वास्ते तो भगवान है। हवे। तो राजा उण लड़की ने हाँ। एड़ी सजा दीनी कि इण लड़की रे माथो मुंडवा दो और नगरी रे मो फेरो इने मोडी कर। हवे। तो उण लड़की ने मोडी करन पूरी नगरी रे मो फेरी। हवे। और लोगों देखी जणा लोगों कह्यो, वाकई में ही पति रे हाथे धोखो करे, उणने तो मोडी करनी ही चाहिए। हवे। बहुत ही बुरो पति रे हाथे धोखो करियो। पछे पासी राजा रे धके आन माफी मांगी और फिर भी उण पति उण स्त्री ने आपरे घरे में राखी। आहा। इतनी बात हुणा और उण तोते कहे मैना ने, बोल मैना, देख, बा स्त्री कितनी दुष्ट ही। हाँ। पापी है जको पुरुष वे कि स्त्री वे, देख तू। हाँ। इसी इतरी है जको बा दुष्ट नारी ही, आपरे पति रे हाथे धोखो करियो, फिर भी उण पति उण स्त्री ने आपरे घरे राखी। हवे। ए दोनों बात हुणान, ए बातों बेताल उण विक्रम ने हुणाई। हाँ। और बात हुणायो पसे उण विक्रम ने कह्यो, बोल विक्रम। हाँ। इण दोनों रे मो पापी तो है, स्त्री भी पापी और पुरुष भी पापी है, हाँ। लेकिन सबों ज्यादा पापी कुण है? हाँ। बता। अरे। बोल, तू न्यायी के न्याय कर। हाँ। देख, थारो न्याय सुणने वास्ते। हाँ, हाँ। देव, दानव, मानव, यक्ष, किन्नर, नाग, ऋषि, मुनि सब लालायित है। हाँ। थारो न्याय दे। हाँ, हाँ। और नी बोलियो तो थारा शरीर रा टुकड़ा टुकड़ा कर दूं। और जवाब देणो पड़े थने। हाँ भाई। इती बात हुणन विक्रम जवाब दियो। हाँ। के इणने मो ज्यादा पापी बा स्त्री है। हाँ। जद बेताल कह्यो, मने प्रमाण दे। हाँ। अरे पापी तो दो ही हा। हाँ भाई। तो स्त्री पापी ज्यादा कीकर है? हाँ। के स्त्री ज्यादा पापी यूं है। हाँ। उणो पाप हो, हाँ। लेकिन उणो स्त्री रो आदमी पुरुष घरे आयो रो। हाँ। 12 साल हूँ आयो, 3 साल हूँ आयो, वो कमान घरे तो आयो। हाँ। घरे आयो जणो उण रात उणने आपरे साथी रे कने नी जाणो। हाँ। अगर वो सोर उठे नी होतो तो उण आदमी री मौत ही। हवे। उणने तो फांसी वे जाती। हाँ। अरे वो सोर हो जणो उणने बचाव हो गयो। हवे। और आपरो आदमी 12 साल हूँ घरे आयो, जणो कम हूँ कम आदमी रो कदर कायदो और राखणो जरूरी हो उणने। हाँ। उण आपरे आदमी ने नी जाण्यो। इण वास्ते देखो, बा स्त्री आदमी कितनी है जो उणरे हाथे बुरो धोखो कियो, फिर भी आदमी पासो गयो, तो उण आदमी री जो कदर करी कण? उण स्त्री। अरे कुएं रे मो धकेली तो ही उण स्त्री कदर करी। और ओ आदमी 12 साल हूँ घरे आयो, 12 साल हूँ घरे आयो, फिर भी उण स्त्री कदर नी करी, पर पुरुष रो संग करे। और इण आदमी तो मौत री सजा दिरा दी इणने, तो भी उण स्त्री ने घर में राखी। इण वास्ते बा स्त्री उण आदमी हूँ ज्यादा पापण है। इतनी बात हुणते ही बेताल उठूं उड़ियो, सीधो जान पासो वृक्ष रे माथे गयो। हवे। विक्रम लारे लारे गयो, अरे बेताल ने के बेताल थने छोड़ूं नी, हाँ। मैं थने लेन जाऊं। हाँ। आ जकी कहानी आपे भाग नंबर 16 रे मो लेन आवांला। और उम्मीद करूं अपने भाई सैणों आपने आ बात बढ़िया लागी वेला। अगर ओ वीडियो पसंद आयो वे तो वीडियो ने ज्यादा हूँ ज्यादा अपने भाई सैणों रे हाथे शेयर करो। चैनल माथे नया हो तो चैनल ने सब्सक्राइब करो, हाथे हाथे घंटी रो बटन दबा दो। पासा मिलोला अगले दिन एक बहुत ही सुंदर नए वीडियो रे हाथे। जेड़ तक आप सबने हरिओम, जय महादेव जी।